बाखंया नां दु मूर्ख विद्वान। बाखं मुनातःम्ह नरेशवीर शाक्य। बाखं थथे न्ह्याइ। जुजु कौशल सिंहया राज्य सकलें सुखी। अन दुःख धयागु हे मरु। तर छगू समस्या अन अचानक हे वल। जुजुया मस्तय्त आखः स्यनीम्ह बिरामी जुयाः सित। ताःई तक व थासय् सुं हे मनूत नियुक्त जुइ मफयाच्वन। राजगुरु ब्रह्मयानी जूगुलिं वया सुं हे सन्तान नं मदु। थ्वया न्हापा राजगुरुतय्गु पुर्खा परम्परां हे राजगुरु जुइगु खः। तर थुम्ह राजगुरु सीवं आः थ्व परम्पराया नं अन्त जुल। राजगुरु मरुगुलिं राजकुमारतय्त शिक्षा बीगु ज्याय् नं बाधा वल। उकिं फयांफतले याकनं राजगुरु नियुक्त यायेत जुजु आय्बुयाच्वन। तर ल्वःम्ह मनू लुइके मफयेवं जुजु राजगुरुया निंतिं नाय्खिं च्वय्कल। थ्वयां लिपा राजगुरु जुइत आपालं मनूत वल। पण्डित, शिक्षक, विद्वान सकलें वल। तर जुजुया चित्त बुझे मजू। थ्वया समाचार मेमेगु देशय् नं थ्यन। निम्ह विद्वान पिने राजगुरु जुइ धकाः जुजुयाथाय् थ्यंकः वल। जुजुं निम्हय्सिके नं ज्ञानया खँ ल्हात, निम्हं निपुण। छम्ह स्वयां गुम्हय्म्ह कम मजू, निम्हय्सिया दथुइ शास्त्रार्थ याकल। निम्हय्सिकें उलि हे ज्ञान, छुं भतिचा नं फरक जुजुं लुइके मफुत। थुकिं यानाः जुजुया न्ह्यःने मेगु समस्या ब्वलन। यदि राजगुरुया निंतिं निगू पद दुगु जूसा निम्हय्सितं हे राजगुरु याइगु जुइ। तर छगू जक पदया परम्परा दुगुलिं जुजुं व परम्परायात स्यंके मफुत। निम्हं उलि हे ज्ञानी जूगु कारणं थ्व पदया निंतिं निम्हं लायक जुयाच्वन। जुजुया तसकं अलमल जूगुलिं वं थः बुद्धिमानम्ह मन्त्रीयाके सल्लाह यायेगु बिचाः यात। न्हापां ला मन्त्रीया नं तसकं अलमल जुल। छु याये छु याये जुल। थ्व समस्यात गुकथं ज्यंके फइ धकाः ताःई तक बिचाः यात। अले जुजुयात धाल, महाराज, किताब प्वँ प्वँ ब्वनातःगु ज्ञान जक ज्ञान मखु। किताब ब्वनेगु लिधंसाय् सुनानं थःत विद्वान धकाः धाय्के फइ। यदि थुकियात हे जक योग्य धकाः थुइकेगु खःसा समान ज्ञान दुपिं मनूत आपालं लुइके फइ। तर मनू चलाख नं जुइ फय्केमाः। थ्व गुण सफूया ज्ञान स्वयाः फरक नं जू। थ्व फुक्कं मनूतय्के उथें दयाच्वनी मखु। उकिं थुपिं विद्वानयाके चातुरताया जाँच यायेमाली। जुजुयात थ्व खँ तसकं पाय्छि ताल। अले कन्हय् खुन्हु निम्हं विद्वानतय्त सःताः जुजुं धाल, छिकपिं निम्हय्सिगु ज्ञान खनाः जि तसकं प्रभावित जुया। तर राजगुरु पदय् छम्ह हे जक मनू च्वनी। उकिं छिकपिन्सं जिगु छगू न्ह्यसःया लिसः बीमाली। सुनां खःकथं पाय्छि लिसः बी, वयात हे राजगुरु नियुक्त यायेगु जुइ। थुकिया निंतिं छिकपिन्त 7 न्हिया ई बीगु जुइ। सुनां न्हापां थुकिया पाय्छि लिसः ज्वनाः वइ, वयात हे राजगुरु दय्केगु जुइ। छिकपिन्त थ्व खँ स्वीकार दु ला? जितः स्वीकार दु महाराज, छम्हय्सियां तुरुन्त न्ववात। मेम्ह मनुखं भतिचा बिचाः यानाः न्ववात। क्षमा यानाबिज्याहुँ महाराज। थ्व न्ह्यसः हे मन्यंसे थज्याःगु बचं गथे यानाः बी फइ? लिसः बीत थः योग्य खः कि मखु धइगु खँय् न्हापां न्ह्यसः न्यने दुसा ज्यू। का, अथे खःसा न्ह्यसः न्यँ। झीगु राज्यय् दकलय् मूर्खम्ह मनू सु खः, अले व छाय् मूर्ख खः? न्ह्यसः न्यनेवं न्हापांम्ह विद्वानं धाल, थ्व न्ह्यसः स्वयेबलय् गुलि अःपु थें च्वं, थुकिया लिसः उलि हे थाकु। थ्व न्ह्यसःया लिसः मालेत 7 न्हि ला छु, लच्छि नं कम जुइ। तर अय्नं छःपिन्सं मौका बिल धाःसा जिं 15 न्हि दुने हे लिसः ज्वनाः वयेगु कुतः याये। छःपिनिगु राज्य तसकं हे तःधं, उकिं जितः छम्ह बांलाःम्ह सलुया नं आवश्यक जुइ। कौशल जुजुं व मनुखं धाःगु फुक्क पुरे यानाबिल। छुं ई हे सितिकं मछ्वसे व तुरुन्त अनं वन। मेम्ह विद्वान अन हे सुम्क च्वनाच्वन। जुजुं न्यन, छःपिनि नं छुं सर्त दु कि? मदु महाराज, जिगु बिचाः ला छःपिन्सं तसकं हे अःपुगु न्ह्यसः न्यं थें च्वं। थुकिया लिसः आः हे नं बी फइ। तर जिगु लिसः छःपिन्त व छःपिनिगु दरबारय् च्वंपिनिगु निंतिं मयाये फु। उकिं जितः क्षमा यायेगु खःसा व लिसः जिं आः हे थन बी। विद्वानया खँ न्यनाः जुजुया भचा अलमल जुल। थःम्हं न्हापा हे 7 न्हिया ई बी धकाः धाये धुंकाः आः तुरुन्त हे लिसः कायेबलय् मेम्ह विद्वानप्रति अन्याय जुइगु खः ला? हाकनं व ला लिसः माः वन धकाः पिहां नापं वने धुंकल। जुजुया छु याये छु याये जुयाच्वंगु इलय् व हे विद्वानम्ह मन्त्रीं लिसः आः हे न्यंसां छुं फरक जुइ मखु धकाः जुजुयात सल्लाह बिल। जुजु नं लिसः न्यनेत तयार जुल। अले लिसः न्यनाः तं मचायेगु बचं नं बिल। अन दुम्ह विद्वानं धाल, महाराज, छःपिनिगु राज्यय् छुं हे कथंया दुःख मदु धइगु खँ सकसिनं स्यू। थनया छम्ह छम्ह मनुखं थःगु मेहनतं थ्व देय्‌या विकास व जुजुया समृद्धिया निंतिं ज्या यानाच्वंगु दु। थज्याःगु राज्यय् मूर्ख मनू सुं दइ हे मखु। यदि द हे दुसा निम्ह हे जक महामूर्खत दये फु। न्हापांम्ह मूर्ख व मनू खः, सुनां थन दकलय् तःधंम्ह मूर्ख सु धकाः न्यनी। मेम्ह व मनू खः, गुम्ह थ्व न्ह्यसः न्यनाः लिसः माः वनेत तयार जुइ। थुकथं छि, अले व विद्वान मनू हे दकलय् मूर्खपिं खः। विद्वान मनूया चलाखि लिसः न्यनाः जुजु मुसुमुसु जक न्हिलाच्वन। लिपा जुजुं धाल, छि विद्वान लिसे लिसें चलाखम्ह मनू नं जुयाच्वन। छितः राजगुरु दय्‌के दःसा जिपिं भाग्यमानी जुइ, तर थ्व निर्णय याये न्ह्यः उम्ह विद्वानया लिसः पीगु नं पाय्‌छि जुइ। लिसः माःवंम्ह विद्वान 15 न्हु धाःथाय् 20 न्हु बीकाः लिहां वल। तसकं त्यानुकाः लिहां वंम्ह विद्वानं जुजुया न्ह्यःने वनाः धाल, महाराज, छःपिनिगु राज्य पूवंकल जिं चाःहिली मखं, तर अय्नं छःपिनिगु न्ह्यसःया लिसः जिं लुइका हये धुनागु दु। छःपिनि राज्यय् आः दकलय् तःधंम्ह मूर्ख जि खः। जि गन गन वना अन अन च्वंपिं सकलें जिगु मूर्खतापूर्ण ज्यायात कयाः न्हिलीगु, जितः हिबाय्‌चुबाय् याइगु। जितः ताल, थ्व राज्यय् सुं मूर्ख मनू माः वनीगु ज्या जिथें ज्याःम्ह मूर्ख मनुखं जक याइ। जुजुं लिसः बिल, छःपिन्त हिबाय्‌चुबाय् यायेगु बिचाः जिगु गबलें मदु। अय्नं छितः जूगु अपमानप्रति जिं क्षमा फ्वना। तर छिं ब्यूगु लिसः उगुया दिनय् मेम्ह विद्वानं बी धुंकूगु दु। उकिं उम्हया विद्वानयात राजगुरु दय्‌कूसा छितः छुं आपत्ति ला मदु जुइ? मदु महाराज, जिं आः सिल, केवल सफूया ज्ञानं जक छुं जुइ मखु, मनू चलाख नं जुइमाः। चलाख जुइ मफुत धाःसा न्ह्याक्व हे सफूया ज्ञान दुसां व मनू मूर्ख हे जुइ। उकिं जिमि पासायात छिं राजगुरु दय्‌कादिसँ, जितः बिदा बियादिसँ। छिं आः काःगु ज्ञानं आः छि नं उलि हे बुद्धिमान जुल। उकिं छिकपिं निम्हं थन हे दरबारय् च्वनादिसँ। थुलि धयाः जुजुं निम्हय्‌सितं माःकथं सम्मान बियाः दरबारय् हे तयातल। बाखं क्वचाल।